बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना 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 मोहा। मोर वीणा बजावत हरि गुण गावय केशव। तैहा आकर लाज बचा देबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार में गा मोर भाई। सारी सेना इकट्ठा कर, अउ कौरव बड़े प्यार से चर्चा करत हे भैया। सब सेना तो आ गे, अच्छा, पर नगर द्वारका में अभी तक खबर नहीं पहुंचे। त मैं एक काम करंव, नगर द्वारका में जाके आज ही बलराम कृष्ण ल नेवता दे आथंव। अच्छा, राजा जोधन चल चल कर घोड़ा ला सजावे, पाँव में खड़उआ, कपड़ा भदउआ, गले में गटर माला, माथ में चंदन होके मदन, वेग रथ दौड़ाते हुए नगर द्वारका ला चल पड़थे। राजा जोधन ये दे जावत हे रे नगर द्वारका म भैया, नेवता बर गा। ए दे जावत हवय का गा, नेवता बर ना। ए दे जावत हवय का हो, नेवता बर ना। पर श्री कृष्ण जी राजा जोधन ला देख के मार चादर तान सो गे। अच्छा, राजा जोधन देखिस कन्हैया सो हे कहिके आगे तरफ के कुर्सी ला सिराना तरफ लाके अउ अपन गोड़ हिलावत बइठ गे। अच्छा, ओ तरफ ला बाणधारी अर्जुन रथ घोड़ा दौड़ाते हुए बड़े प्यार से पहुंचे अउ रुक्मणी ला पूछे, दीदी, कन्हैया है कहाँ? सोए हे, अंदर म सोए हे। अच्छा, जाके गोड़ तरिया डहर अर्जुन बइठिस हे भैया, अउ मार अटियावत कृष्ण जी उठिस हे। भोला ला पूछे पार्वती गा, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती गा, शंकर ला पूछे पार्वती। रामा, हरि दर्शन कब होएगा, शंकर ला पूछे पार्वती। भैया, हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। हे देख मुरारी अर्जुन मुस्काए रे, शंकर ला पूछे पार्वती। देख मुरारी अर्जुन मुस्काए रे, शंकर ला पूछे पार्वती। रामा, हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। भैया, हरि दर्शन कब होएगा, शंकर ला पूछे पार्वती। अर्जुन, कतका बेर के आए हस अउ कइसे मोर पैर डहार बइठे हस? त अर्जुन श्री कृष्ण कथे, कन्हैया, मैं अभी आए हंव अउ आपेच मन के दर्शन होइस हे, आप मन जागे हव। राजा जोधन कथे, ए कन्हैया, काय? महूं आए हंव अउ कब के आके बइठे हंव। अच्छा। अर्जुन अभी आहे, हाँ। मोला कम से कम 1 घंटा हो गे अउ मैं नेवता दे बर आए हंव। अच्छा। कन्हैया अर्जुन ला पूछथे, तैं काबर आए हस? महूं नेवता दे बर आए हंव कन्हैया। हाँ। काबर? लड़ाई के तैयारी कर डरे हन अउ मैं हा सोचेंव तोला नेवता दे देथन, बिना नेवता हिकारी के तैं नइ आवच कहिके आए हवन गा भाई। भगवान कथे, बहुत सुंदर बात हे, दू-दू झन नेवता देवइया हे अउ मैं अकेला, हाँ। अउ दूनों झन ला निराश नइ कर सकंव। अच्छा। एक काम करंव, मैं बंटवारा कर देथंव। हाँ। अपन-अपन ला जो रुचि आही, लेग जाहू। हाँ। राजा जोधन कथे, हाँ, हाँ, बोल ना, का बोलत हस तेला। कन्हैया कथे, एक तरफ मोर सारी सेना, अच्छा। अउ एक तरफ मैं अकेला। हाँ। एक बात अउ दूनों झन सुन लो, हाँ। कि कुरुक्षेत्र के मैदान में मैं भूल के भी शस्त्र नइ चलांव। हाँ। अब जेन जान पड़े त लेगव, नहीं त मोला छोड़ दव भैया, सेना ला ले जाव। हाँ। राजा जोधन झट ला बोले, ए कन्हैया, मोला सेना चाहिए, सेना। अच्छा। आप नहीं, मोला, हाँ, लड़ने वाला चाहिए। हाँ। मधुर मुस्कान कर कन्हैया अर्जुन ला कथे, कइसे गा, तैं का करबे? वो तो पूरा सेना ला लेगे। हाँ। तब के दारी बाणधारी अर्जुन दोनों हाथ ला जोड़ के कथे, कन्हैया, मोला आप चाहिए, सेना नहीं। हाँ। हाथ जोड़ कर विनती ये दे करे अर्जुन, जहाँ ये मोहन मुरारी। मोहन, हाथ जोड़ कर विनती ये दे करे अर्जुन, जहाँ ये मोहन मुरारी। सेना नहीं चाही गा, घोड़ा नाही भाई, सेना नहीं चाही गा, घोड़ा नाही भाई, मोला तोरे सहारा चाही गा। अर्जुन बोलथे हाथ जोड़ के राम जय हरि। मोला तोरे सहारा चाही गा, अर्जुन बोलथे हाथ जोड़ के राम जय हरि। हे कन्हैया, हे गिरधारी, हे मोहन, हे मुरारी, मोला रथ घोड़ा काहीं के संसो नइये केशव, मात्र मोला आप चाहिए। तैं घर म बइठे बइठे खाहूं कहिबे ना, तभोच तोला लेगहूं। पर एक बात सुनव ना मोहन, एक बात के विनती रहिसे। का? मोर रथ के बागडोर रे मोहन, मोर रथ ल चलाबे मुरारी। मोर रथ के बागडोर रे मोहन, मोर रथ ल चलाबे मुरारी। ए बाणधारी अर्जुन भैया, मोहन ल बोले भाई। मोर रथ ल चलाबे कहे केशव, सारथी बन जाबे भाई। कन्हैया, मोर रथ ल चलाबे कहे केशव, सारथी बन जाबे भाई। मोर रथ ल चलाबे कहे ये केशव, सारथी बन जाबे भाई। मोर रथ ल चलाबे कहे ये केशव, सारथी बन जाबे भाई। दीन दयाल दया के सागर, अउ मुरलीधर कन्हैया काहत हवय अर्जुन। भक्त और भगवान में कोई फरक नइये। नइये। नर और नारायण एकरे सेती माने गए हे गा भाई। नारद मुनि कहे, द्रौपदी, ए द्रौपदी, काहच, मोर मोहन, मोर मुरारी, मोर कन्हैया, मोर गिरधारी, हाँ। मोर प्रभु, अउ उही प्रभु अकेल्ला आवत हे, जम्मो सेना ला कौरव मन ला दे दे हे। राजा जो धन बाणधारी अर्जुन के नेवता के बात बतावत हे नारद मुनि। राजा जो धन बाणधारी अर्जुन के नेवता के बात बतावत हे नारद मुनि। ओकर नेवता म गड़बड़ झाला हे द्रौपदी देवी, ओकर नेवता म गड़बड़ झाला हे द्रौपदी देवी। राजा जो धन ला दे ये सब सेना, राजा जो धन ला दे ये सब सेना, हाथी घोड़ा हथियार हो द्रौपदी देवी। कान्हा एके अकेला आवत हे द्रौपदी देवी, कान्हा एके अकेला आवत हे द्रौपदी देवी। नारद के बात सुन के रानी द्रौपदी आग बबूला हो जथे। होवेच करही, आवन दे भैया ला, आवन दे, मैं ओकर से गोठियाव नहीं, कइसे हे कहिके पूछव नहीं, हाँ। तब ओला पता चलही, बड़ा अकेला आवत हे। हाँ। एती अर्जुन आके सब ल कहे, फूल धरो, आरती सजाओ, भेड़ी नगाड़ा बजाओ। अउ ए द्रौपदी, तैं का बोकोर बोकोर देखत हस? हाँ। आरती सजा, तोर भैया कन्हैया आए हे, परघाय ल जाना हे। रानी द्रौपदी चिटपोट नइ करय। रानी द्रौपदी ल मनाए बर नकुल गए, सहदेव गए, यहाँ तक कि धर्मराज गए। हाँ। द्रौपदी नइ मानिस। तब के दारी गदाधारी भीम कथे, मैं जावंव का मोहन? अच्छा। मोहन कथे, नहीं भैया नहीं, तैं मत जा, तैं दमका के ले आबे द्रौपदी ला। सही बात हे। भीमसेन कथे, जावन दे ना मोहन, कछुच नइ कहंव, अउ द्रौपदी ला मना के ले आहूं। हाँ। भीमसेन थोड़े दूर जाके फिर आथे, ए मोहन सुन ना, सुन ना, अरे द्रौपदी मनौला म थोकुन गारी वारी दे दूं त चलही नहीं? कन्हैया कथे, चलही। हाँ। फिर थोकुन दूर जाके भीम कथे, ए मोहन सुन ना, द्रौपदी मनौला म एकाध गदा पीट दूहूं त चलही नहीं? हाँ। कन्हैया बोले, अरे उहू चलही, द्रौपदी मानही त। अच्छा। तब के दारी भीमसेन पकड़े हाथ में गदा। मचलत भीम आगे जावन लागे भैया, देवी द्रौपदी के दरवाजा ठोके भाई। बाजे दरवाजा द्रौपदी खोले भैया, अउ रानी द्रौपदी ला भीम चिल्लावे गा भाई। मुरलीधर कन्हैया ला संसो खाए गा, ए गा भाई। बाणधारी अर्जुन ला चिंता धरे गा, ए गा भाई। अरे ए द्रौपदी, ए रात दिन के तोर मनौला अउ ओती कन्हैया के आरती। अच्छा। मार डरिस हमन ला। त तैं जावत काबर नइ हस तोर भैया के आरती बर? हाँ। द्रौपदी कहे, मैं नइ जांव, नइ जांव, नइ जांव। सही बात ला बतावंव तोला भीम। हाँ। नारद आके बता हे मोला, ए मन जो नेवता दे बर गे रहिस ना, तेमा गड़बड़ हे। गड़बड़ हे। राजा जोधन ला जम्मो सेना, हाथी, घोड़ा, सूल, मोदगार सब ला दे दिस। हाँ। अब वो मोहन अकेला आहे, उहू म लड़ाई कइसनो बिगड़ जाए, शस्त्र नइ उठावंव कहिके, अच्छा, प्रण करे हे। हाँ। भीम कहे, सही कहे द्रौपदी, आज कन्हैया ला बिना पीटे नइ रहंव। वो अकेला काबर अइसे, सेना ला काबर नइ हे? जब दौड़े भीम गदा धर के, तब पाछू पाछू द्रौपदी भागे भैया। नहीं भीमसेन नहीं, मोर कन्हैया भैया ला कछु मत करबे, मैं मान गेंव, मान गेंव। तब पाछू पाछू द्रौपदी भागे भैया। आगे आगे ये भीमसेन जावे गा मोर भाई, आगे आगे ये भीमसेन जावे गा मोर भाई, आगे आगे ये भीमसेन जावे गा मोर भाई। आज तोला बिना पीटे नइ रहंव। हो? देतेच हंव एक गदा, देतेच हंव। अच्छा। भीमसेन उठा रहय गदा, पर भीम के सामने रानी द्रौपदी हाथ जोड़ के खड़ा हो जाथे। अच्छा। नहीं भीम नहीं, मोर भैया ला कछुच मत कर। हाँ। मैं मान गेंव, मैं मान गेंव। हाँ। श्री कृष्ण जी मन मन मुस्काय, भीमसेन के पांडव मन जय जयकार करे ल धरे। हाँ। जय हो जय हो तोर भीम, रानी द्रौपदी ल मनाए तैं, रामा जय हरि। जय हो जय हो तोर भीम, रानी द्रौपदी ल मनाए तैं, रामा जय हरि। रानी द्रौपदी के गुस्सा ला नइ जाने कोई, लाजे ला मोर बचाए तैं, रामा जय हरि। जय हो जय हो तोर भीम, रानी द्रौपदी ल मनाए तैं, रामा जय हरि। जय हो जय हो तोर भीम, रानी द्रौपदी ल मनाए तैं, रामा जय हरि। बोल वृंदावन बिहारी लाल की जय।